संगवारी मन ला जयराम, मोर चैनल में आप मन के स्वागत है। अउ आज हरे 13 तारीख, अउ मैं ह जाता हूँ खेत कुती। अउ अभी दोपहर के 4 बजे हवय, अउ मैं ह खेत कुती जाता हूँ जिमी कांदा हवय तेला खोचे बर, अउ हरदी हे तेला खोचे बर। तीर तीर में खोचहूँ मेड़ के। तो संगवारी हो, ये जस्ट मैं ह एदे पहुँचने वाला हूँ। एदे मैं पहुँच गया हूँ। जस्ट एदे अब गाड़ी ला रिवर्स लगावत हूँ, एदे वापिस लगात हूँ। अउ एदे मैं ह उतर के संगवारी हो, तो संगवारी हो देख सकत हो, एदे खेत कुती जात हूँ। संगवारी हो, संगवारी हो, रोड तीर म खेत रहिथे ना, त बहुत परेशानी रहिथे। रोड तीर म इतना गंदगी रहिथे ना, चलना मुश्किल हो जाथे। एदे संगवारी हो, मैं कोचे ही निकाल रही हूँ, जिमी कांदा तको ही। ये जिमी का, ये कोचे ही हरे। अउ एला मैं लगाए ल जात हूँ एदे संगवारी हो, देख सकत हो। चप्पले बस पहने हो, लेकिन चप्पल पहन के नहीं आना चाहिए, जूता पहन के आना चाहिए, ताकि कीड़ा मकोड़ा रहिथे। अउ चप्पल म उतना सुरक्षा नहीं हो पावे, जूता म ज़्यादा होथे सुरक्षा। तो संगवारी हो, रद्दा के ठिकाना नहीं रहे, बस मेड़े मेड़ चलना रहिथे। कहीं भी कांटा है, कहीं भी खूंटी अउ कुछ भी कुछ लगे रहिथे। देख सकत हो संगवारी हो, पानी असन पानी नहीं है। काई मन ल देख सकत हो, कतना काई रचे हवय, काई जमे हवय। अउ ये संगवारी हो, बोता हरे, रोपा नो है। देख सकत हो संगवारी हो, अभी छिपिक छापर पानी है, ज़्यादा नहीं है, छिपिक छापक। ये हमर मेड़ अभी बंद हवय, झुरू झुरू पानी जावत हे। अभी पानी के जरूरत कम हवय, काबर कि मौसम ह ऐसे हे ना कि हर दिन पानी गिरते रहिथे। त संगवारी हो, एमेर हमन ह कटहल के पेड़ लगाए हन। कटहल के पेड़ ला देख सकत हो संगवारी हो, कतना जड़ हो गए हे। त मैं ह सोचत हूँ, यही मेड़ म लगा दे का, फिर सोचत हूँ कि नहीं, ये मेड़ म नहीं लगाना है भैया। अभी बन मन तको छोटे छोटे। ये मेर संगवारी हो, एमे आमा के पेड़ रहिस हे। आमा के पेड़ ह संगवारी हो, एदे सुखा गे हे, बस कचरा कचरा मन दिखत हे। त संगवारी हो, देख सकत हो संगवारी हो कि खुला जगह में लगाबे ना, त कुछ भी पेड़ पौधा बचे के संभावना बहुत कम रहिथे। त संगवारी हो, हमन ह मेड़ म पहुँच गेन, जेन मेड़ म लगाना हे, तेन मेड़ म। थोकन बचे हे। देख सकत हो संगवारी, चारों मुड़ा मस्त मैं लडरा गे रहेंव संगवारी हो। साइकिल के टायर भी ना एकदम अजीब से दिखत हे, इसमें दूर ले देखे ना डर्रा गे, थोकन रुक गे रहेंव। ओकर बाद जब कंफर्म होइस कि ये टायर हरे, तब मैं आगू बढ़े हूँ, काबर कि ए जगह ही ओसना हरे, जेमा ना कुछ न कुछ के खतरा रहिथे। संगवारी हो, मैं हंसिया धर के आया हूँ, अउ एदे मेड़ के तीरे तीर म, खेत के मेड़ के तीरे तीर म मैं लगात हूँ। संगवारी हो, एदे हंसिया म थोकन खन दे, ओकर जिमी कांदा ल लगा दे। त संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ कि आप मन का का लगाथव मेड़ के साइड म, का का नहीं लगावव। एदे बस इसने तीरे तीर लगा, एदे एक ठोक लग गे संगवारी हो। अउ इसने तीरे तीर लगात लगात जाना है। फिर दो चार कदम फिर चलथन, फिर संगवारी हो, फिर रेंगथन, और फिर खड़ा होके फिर लगाथन। संगवारी हो, बिही के पेड़ रहिसे, चिरई जाम के पेड़ रहिसे, तेनो सुखा गे। संगवारी हो, ए जगह के माटी थोड़ा से हार्ड हे तइसे लगथे, एकर नाम से थोड़ा कम खनावत नहीं है। थोड़ा नमी नहीं पाए ना, नमी पातिस त अच्छा खनातिस। त होत ले अभी पानी गिरे के संभावना है, त हमन ह एदे हरदी के, ये हरदी के लगा देथन। संगवारी हो, इसने बस लगाते जाना हे, लगाते जाना हे। ये हरे चिरई जाम के पौधा जेन सुखा गे हे, सॉरी, पेड़ हरे, पौधा कहिथंव। अउ ये हरे संगवारी हो आमा के, आमा करा जाए से पहले हमन ह ए जगह लगा देथन। ए जगह माटी थोड़ा से ठीक हवे, थोकन जल्दी खनागे। ये हेल्दी है। संगवारी हो, ये दे आमा के तो अउ पेड़ हे, जेला हमन लगाए रहेन दो-चार दिन पहले के बात हे। एहू अच्छा कंडीशन में दिखत हे। ये मेड़ में कम से कम तीन-चार पेड़ लगाए रहे हूँ, पता नहीं के ठोक बचे, के ठोक नहीं बचे, अउ के ठोक बची कि के ठोक नहीं बची, तेकर कोई गारंटी नहीं है। संगवारी हो, हमन जेन जेन लगाए बर आए रहेन, तेन तेन लग गे। अउ ए दे अब हम घर जातन, हमर काम हो गे। देख सकत हो, माटी मन ह पानी के नाम से किसे हो गे एकदम। तो संगवारी हो, 5 बजे मैं ह दुकान आके तहन मैं ह लइका मन साथ मस्ती करे हूँ, जेन ह सामान ले बर आए रहिसे। अउ बस इसने आज के दिन कट गे। तो संगवारी हो, मोर आज छोटे से ब्लॉग ह कइसे लगिस हे, कमेंट करके बताओ। अउ लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी हो। ये देख, ये देख।